ओम नमः सिद्धेभ्यः ओम नमः सिद्धेभ्यः ओम नमः सिद्धेभ्यः। नमो अर्यताणं नमो सिद्धाणं नमो आर्याणं नमो वज्रायाणं नमो लोहे सौवसाहुणम्। एषो पञ्चनमो यालो सर्वपावकनाशनो मङ्गलानं च सर्वेसि परमं हवै मङ्गलम् परमं हवै मङ्गलम्। ॐ मङ्गलम् ओंकारमङ्गलम् मङ्गलम् नमोकारमङ्गलम् अरिहन्तमङ्गलम् अरिहन्त प्रभु मङ्गलम् अरिहन्तमङ्गलम् अरिहन्त प्रभु मङ्गलम् नमो मङ्गलम् नमोकारमङ्गलम्। ॐ मङ्गलम् ओंकारमङ्गलम् नमो मङ्गलम् नमोकारमङ्गलम्। सिद्धमङ्गलं सिद्धदेव मङ्गलम् सिद्धमङ्गलं सिद्धदेव मङ्गलम् नमो मङ्गलं नमोकारमङ्गलम्। ॐ मङ्गलम् ओंकारमङ्गलम् ॐ मङ्गलम् ओंकारमङ्गलम् नमो मङ्गलं नमोकारमङ्गलम्। आचार्यमङ्गलम् आचार्यसूरिमङ्गलम् आचार्यमङ्गलम् आचार्यसूरिमङ्गलम् नमो मङ्गलं नमोकारमङ्गलम्। ॐ मङ्गलम् ओंकारमङ्गलम् नमो मङ्गलं नमोकारमङ्गलम्। पूजाय मङ्गलम् पूजाय गुरुमङ्गलम् पूजाय मङ्गलम् पूजाय गुरुमङ्गलम् नमो मङ्गलं नमोकारमङ्गलम्। ॐ मङ्गलम् ओंकारमङ्गलम् नमो मङ्गलं नमोकारमङ्गलम्। साधुमङ्गलं दिगम्बर साधुमङ्गलम् साधुमङ्गलं दिगम्बर साधु